बंधुगण 5 जुलाई 2024 शुक्रवार दिन आषाढ़ अमावास्या दिन करदेवे 3टी लवंगर एही प्राचीन काल समयर महा उपाय। जीवनर समस्त कष्टरू तुरंत मुक्ति मिलजिब। आपणकु माँ लक्ष्मी एवं भगवान विष्णुंकर आशीर्वादरू ना केवल आपणकर जीवन रे हेब धनर वर्षा बरम आपण बनिजिबे कोटिपति। खुशी रे भरिजिब आपणकर घर। बंधुगण वर्षर सबुठारु खास अमावास्या बा दुर्लभ अमावास्या 5 जुलाई शुक्रवार दिन पड़ुअछि। यह एक एमिति अमावास्या तिथि पड़ुअछि जेउथिरे पूरा 62 प्रकारर शुभ जोग बनुअछि, जहाद्वारा एही दिन कराजाउथिबा पूजा साधना एवं उपाय द्वारा आपणको तुरंत लाभ प्राप्ति हेब। प्रत्येक वर्षर एही आषाढ़ अमावास्या को बहुत दुर्लभ बोली माना जाइथाय एवं एही अमावास्या एही थर शुक्रवार दिन पड़ुअछि, जहाँकि माँ लक्ष्मीकर बार होइथाय। हिंदू धर्म रे एही आषाढ़ अमावास्या को बहुत शुभकारी एवं लाभकारी माना जाइथाय। एही दिन व्रत किंवा उपवास रखिबा द्वारा एवं पूजा अर्चना करिबा द्वारा केते गुणा अधिक फलर प्राप्ति होइथाय। अमावास्या दिन गरीब लोकमानंकु दान दक्षिणा देले अनेक पुण्यफल प्राप्ति होइथाय, पापरू मुक्ति मिलिथाय। एही दिन स्नान दान करिबा द्वारा पितृदोष दूर होइथाय एवं पितृपुरुषंकु मोक्षर प्राप्ति होइथाय। एवं जदि आपण एही दिन व्रत रखिपारिबे नाही किंबा कौनसी पवित्र नदी रे स्नान करिपारिबे नाही, आपण दान करिपारिबे नाही, तेबे आपण एही दिन केवल एही लवंगर एही छोटिया उपाय करिदेबे तो आपनको साक्षात माँ लक्ष्मी एवं भगवान विष्णुकर आशीर्वाद प्राप्ति हेब। आपनको जीवन रे केबे भी धनर कमी हेब नाही। आपणकर जीवन रे धन आसीबार समस्त मार्ग खोलिजिब। भगवान विष्णु एवं माँ लक्ष्मी का आशीर्वादरू आपणकर घरर उन्नति हेब एवं आपणकर भाग्य चमकी उठिब। आपण जो भी कार्य को आरंभ करिवे सेथिरे आपणको सफलता प्राप्ति हेब। एबे आपण भाबुथिबे कि लवंगर उपाय करिकि आपणको भगवान विष्णु एवं माँ लक्ष्मीकर आशीर्वाद किपरि मिली पारिब। लवंगर उपाय करिकि आपणकर भाग्य किपरि चमकी उठिब। देखंतु जो लवंग होइथाय सेथिरे माँ लक्ष्मीकर दिव्य शक्तिमानकर वास होइथाय एवं जदि भगवान विष्णुकर पूजारे लवंगर व्यवहार करा जाए तो सही पूजा तुरंत सिद्ध हो जाइथाय। एवं जदि आपण एही आषाढ़ अमावास्या राति रे 3टी लवंगर सही उपाय को करिदेबे जहाँ आमे आपनको बतैबाकु जाउअछु, एहा द्वारा पूरा वर्ष आपणकर भाग्य चमकी उठिब। पूरा वर्ष केबे भी धनर कमी हेब नाही। तो चलंतु जानिबा एहा पूर्वरु जदि आपण माने माँ लक्ष्मी को सच्चा हृदय रे भक्ति करुथांती विश्वास करुथांती तेबे एही भिडियोटी को लाइक करी कमेंट बॉक्स रे जय माँ लक्ष्मी जय श्री विष्णु अवश्य लिखि दियंतु। प्रथम उपाय शुक्र ग्रह को मजबूत बनैबार महा उपाय। शुक्र ग्रह हेउछंती धन ऐश्वर्यर कारक ग्रह। जो व्यक्तिर शुक्र ग्रह तांकर साथ देई थाए सही व्यक्ति धन संबंधित जहाँ भी निर्णय नहीं थाए सही निर्णय रे ताको अवश्य फायदा मिली थाए। शुक्र ग्रह जहाँ भी साथ देवे सही व्यक्ति अवश्य ही जड़े धनी व्यक्ति बनी थाए। एवं जदि आपण चाहते कि एही अमावास्या तिथि परे आपणकर शुक्र ग्रह सर्वदा आपणकर साथ देउ, आपणकर जीवन रे जो धन आसुअछि सेथिरे वृद्धि हेउ, तेबे आपण 5 जुलाई संध्या को आपण एक पितलर पात्र नियंतु। सेथिरे आपण 3टी लवंग रखि दियंतु एवं एही पात्र को नहीं आपणकर छात ऊपर रखि दियंतु। केवल एतिकी उपाय आपण करि दियंतु एवं 6 जुलाई सकालू आपण भल भाबर स्नान करिबा परे एही पात्र को आणंतु। एबे आपण एही 3टी लवंग को कोनोसी भी लाल पेपर रे रखि गुड़ेई दियंतु एवं आपणकर पर्स रे रखि दियंतु। केवल एतिकी उपाय जदि आपण एही अमावास्या दिन करिदेबे तो पूरा वर्ष आपणकर शुक्र ग्रह
ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବ। ଏହି ଲବଙ୍ଗ ଅଭିମନ୍ତ୍ରିତ ହୋଇଯିବ, ଯାହା ଆପଣଙ୍କର ଶୁକ୍ର ଗ୍ରହଙ୍କୁ ମଜବୁତ ବନେଇଦେବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଧନ ସମ୍ବନ୍ଧିତ ଯାହା ବି ସମସ୍ୟା ଥିବ ତାହା ଦୂର ହୋଇଯିବ। ପୁରା ବର୍ଷ ଆପଣଙ୍କୁ କେବେ ବି ଧନର କମି ହେବ ନାହିଁ। ଦ୍ୱିତୀୟ ଉପାୟ, ଭାଗ୍ୟର ସାଥ ପାଇବାର ମହା ଉପାୟ। ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି କି ପୁରା ବର୍ଷ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେଉ, ଆପଣଙ୍କର ନବଗ୍ରହ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେଉ, ଆପଣଙ୍କର ରାହୁକେତୁ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେଉ, ତ ପ୍ରଥମେ ଆପଣ ଏହା ବୁଝିଯାଆନ୍ତୁ କି କୌଣସି ବି ବ୍ୟକ୍ତିର ଜୀବନରେ ଚାଲୁଥିବା ରାହୁକେତୁଙ୍କ ନିୟନ୍ତ୍ରଣ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ହାତରେ ହୋଇଥାଏ। ତ ଆପଣ କେବଳ ଏକ ଛୋଟିଆ ଉପାୟ କରିଦିଅନ୍ତୁ। ଏହି ଅମାବାସ୍ୟା ତିଥିରେ 5 ଜୁଲାଇ ସନ୍ଧ୍ୟାକୁ ଆପଣ ସ୍ନାନ କରିନିଅନ୍ତୁ। ଗୋଟିଏ ଡବା ନେଇଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ସେଥିରେ ହଳଦୀ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ହଳଦୀ ଶୁଭ ଗୁଣର ପ୍ରତୀକ ହୋଇଥାଏ। ହଳଦୀର ସିଧା ସମ୍ବନ୍ଧ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ସହିତ ରହିଥାଏ। ଆପଣଙ୍କୁ 2ଟି ଲବଙ୍ଗ ନେବାର ଅଛି। ଆପଣଙ୍କର ଘରର ପୂଜା ଘରକୁ ଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ଫଟୋ ଚିତ୍ର ବା ମୂର୍ତ୍ତି ଆଗରେ ବସିଯାଆନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରଥମେ ଆପଣ ଏକ ଘିଅର ଦୀପ ଜଳାଇ ଦିଅନ୍ତୁ। 2ଟି ଲବଙ୍ଗକୁ ଏବଂ ହଳଦୀ ଡବାକୁ ଆପଣଙ୍କର ହାତରେ ଧରି ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ବୀଜମନ୍ତ୍ରର ଜପ 11 ଥର କରନ୍ତୁ। ବୀଜମନ୍ତ୍ର ହେଉଛି ଓମ୍ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ ନମଃ। ଏବେ ଆପଣ ଏହି 3ଟି ଲବଙ୍ଗକୁ ସେହି ହଳଦୀ ଡବାରେ ପକାଇ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଡବାକୁ ବନ୍ଦ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଏହାକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କର ବେଡରୁମ୍ରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ। କେବଳ ଏତିକି ଉପାୟ ଯଦି ଆପଣ ଏହି ଅମାବାସ୍ୟା ତିଥିରେ କରିଦେବେ, ତ ଦେଖିବେ ପୁରା ବର୍ଷ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବ। ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଙ୍କର କୃପାରୁ ଆପଣଙ୍କର ଉପରେ ବନି ରହିବ। ଆପଣଙ୍କର ଘରର ଉନ୍ନତି ହେବ। ଆପଣ ଯେଉଁ ବି କାର୍ଯ୍ୟକୁ ଆରମ୍ଭ କରିବେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ଅବଶ୍ୟ ମିଳିବ। ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଚମକି ଉଠିବ। ତୃତୀୟ ଉପାୟ, ଘରର ଉନ୍ନତି ପାଇଁ ମହା ଉପାୟ। ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଘରର ଉନ୍ନତି ହେଉ, ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ଏବଂ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୃପା ସର୍ବଦା ଆପଣଙ୍କର ଘର ଉପରେ ବନି ରହୁ, ତ ଆପଣ ଏହି ଅମାବାସ୍ୟା ତିଥିରେ ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପରେ ଘରର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରରୁ ନେଇକରି ଘରର ପ୍ରତ୍ୟେକ କୋଣରେ ଆପଣ ଗୋଟେ ଗୋଟେ ଘିଅର ଦୀପ ଅବଶ୍ୟ ଜଳାନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଦୀପରେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଲବଙ୍ଗ ପକାଇ ଦିଅନ୍ତୁ। କେବଳ ଏତିକି ଉପାୟ ଯଦି ଆପଣ ଏହି ଅମାବାସ୍ୟା ଦିନ କରିଦେବେ, ତ ପୁରା ବର୍ଷ ଆପଣଙ୍କର ଘରର ଉନ୍ନତି ହେବ। ଘରକୁ ଧନର ଆଗମନ ହେବ। ଘରେ ସକାରାତ୍ମକ ଉର୍ଜାର ବାସ ହୋଇଥାଏ। ଚତୁର୍ଥ ଉପାୟ, ଧନ ପ୍ରାପ୍ତିର ମହା ଉପାୟ। ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ପୁରା ବର୍ଷ ଆପଣଙ୍କର ଘରେ ଧନର ବର୍ଷା ହେଉ, ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୃପାରୁ ଆପଣଙ୍କର ଘରକୁ ଧନର ଆଗମନ ପୁରା ବର୍ଷ ବନି ରହୁ, ତେବେ ଆପଣ ଏହି ଅମାବାସ୍ୟା ତିଥିରେ 5 ଜୁଲାଇ ସନ୍ଧ୍ୟାକୁ ଆପଣ ସ୍ନାନ କରିନିଅନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଘରର ପୂଜା ଘରେ ଥିବା ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଫଟୋଚିତ୍ର ଆଗରେ ବସିଯାଆନ୍ତୁ। ଆପଣ ଗୋଟେ ଘିଅର ଦୀପ ଜଳାନ୍ତୁ। ଗୋଟେ ଲାଲ କପଡ଼ା ବିଛାଇ ଦିଅନ୍ତୁ। ସେଥିରେ ଆପଣ 4ଟି ଲବଙ୍ଗ, 3ଟି କର୍ପୂର ଏବଂ 1 ମୁଠି ଧଣିଆ ରଖିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଏହାକୁ ବାନ୍ଧି ଏକ ପୁଟୁଳି ବନେଇ ଦିଅନ୍ତୁ। ଏହି ପୁଟୁଳିକୁ ହାତରେ ଧରି ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ବୀଜମନ୍ତ୍ରର ଜପ 11 ଥର କରିବାର ଅଛି। ବୀଜମନ୍ତ୍ର ହେଉଛି ଓମ୍ ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ନମଃ ଏବଂ ଏହି ପୁଟୁଳିକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କର ଆଲମାରିରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ। କେବଳ ଏତିକି ଉପାୟ ଯଦି ଆପଣ ଏହି ଅମାବାସ୍ୟା ତିଥି ଦିନ କରିଦେବେ, ତ ଏହି ପୁଟୁଳି ଅଭିମନ୍ତ୍ରିତ ହୋଇଯିବ, ଯାହା ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଧନକୁ ଆକର୍ଷିତ କରିବାର କାମ କରିବ। ଆପଣଙ୍କର ଜୀବନରେ ଧନର ବର୍ଷା ହେବ। ପୁରା ବର୍ଷ କେବେ ବି ଧନର କମି ହେବ ନାହିଁ। ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର କୃପା ସର୍ବଦା ଆପଣଙ୍କର ଉପରେ ବନି ରହିବ। ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ, ତାହେଲେ ତଳେ ଥିବା ଆମ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ, ଜୟ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ଅବଶ୍ୟ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।